खा ले। जब भूख लागे ना, मन्ने बता दिया कर कि मैं तेरे खातर रोटी बना दूंगी, बनी ना थी ना। ले। और खा ले। बस इतना ही बिस्कुट खाणा है, इतनी है भूख सै? और पेट में बिस्कुट एक एक। के चाल रहा है यो? बेबे, किमे कोनी, मैं तो बिस्कुट खुआऊं थी। मैं के मर गई थी अर तू मेरे तै नहीं मांग सके था? पर बेबे, इसी के बात इसे गंदे हाथ खुआण लाग रही। सुबेरे घेर में गई थी ना, धोए थे ये तन्ने? धोए तो थे। अरे इसी माँ बनने की आग लाग रही है ना, अपने जाम के घेर ले। पर बेबे, वो रोटी बनी ना थी, फिर खवा दिया तो बिस्कुट, के हो गया? यो मेरा छोरा सै, चाहे मैं भूखा रखूं और चाहे धापा रखूं, यो मेरे तै कहेगा। आज पीछे मेरे छोरे कै हाथ लाने की जरूरत नहीं है। निर्भाग किते की। इसी तो कोई बात है कोनी। क्या हो गया? माँ, मन्ने हजार बार कह रखी है, इसकै हाथ लाने की जरूरत नहीं है, और फिर भी बेरा ना क्यों इसके सिर पर चढ़ी रहे है। के बात है? कितनी बार समझा रखी है, तू अपना परछावां क्यों गेर रखे इन बालकां पे? तेरे तो औलाद सै कोनी, इन्हें ही मारेगी के? ए माँ, उसने भूख माँ, समझा दे इसने, आज पीछे मेरे छोरे कै हाथ नहीं लावेगी। लगा ना दिए हाथ, समझ गई? जे इतने प्यारे लागे ने, तो जाम अपने बालक। और घर में कम सै इसके प्यार करणी है? अब तेरे प्यार अलग है। अपना तो भर ले पहला, बालकां का पेट भरेगी या। फिर क्या हो गया बेबे? होण में किमे कसर रह रही है? बस ये मगरमच्छ के आंसू काढ दे है, ले है जब बे। म्हारे पे किमे असर ना पड़े इनका। आगी बात समझ में? माँ, तन्ने क्यों राख रखे इसके, धक्के क्यों ना मारती अड़े तै? के धक्के मारूं? इसकै तो शर्म सै कोनी, बेरा नी किस माटी की बन रही है। मरे भी कोनी और लिकड़े भी कोनी, बैठी म्हारी छाती पे। बेबे, इसी बात पे क्यों कहे है? मैं सही कहण लाग रही हूँ, और मेरे तो दिमाग खराब करने की जरूरत नहीं है। बस, होगी शुरू। के कलह कर रहे हो तड़के तड़के घर में? बात के थी बाबू, इसे तो बूझ ले, और तू चाल अड़े तै। के बात होगी थी? ये बहुत तेज तेज क्यों बोल रही थी? सही बोल रहे सै वा, या सै ना एक निर्भाग, कलेश करी राखे 24 घंटे। मोनिका का बालक सै वो, उसकी माँ सै वा, उसने ध्यान देना चाहिए ना। या क्यां तै दे सै? तेरा दिमाग ठीक सै, इसकै आगे किमे ना लागता वो। बेटा, कोई बात कोना, मैं समझा दूंगा, जा काम कर ले। एक हांडी में दो पेट ना करया करे। के बात होगी, इसके बालक ना होए थे? तो मन्ने तो बालक चाहिए थे, हैं? इसके नाम का तो होना चाहिए। ये तो भगवान की मर्जी हो है, और हो जाएंगे बालक। उसका यो मतलब थोड़ी है इसके पाछे पड़े रहो तुम। मैं पाछे ना पड़ रही, मन्ने कोनी सुहाती फूटी आँख भी या। तेरे तो मैं भी ना सुहाता हूँगा। मन्ने या भी ना कही। फिर? फिर? शांति राख लो इस घर में, दुनिया तमाशा देखे जा है रोज, सुणूं मैं गालां में। मेरी बात सुन लो, लुगाइयां की बात सै, थम बीच में नहीं आओगे, मैं आप देख लूंगी इनने। ठीक सै, देख ले। हाँ, बोल लेंगे। के बात, किस तरह उदास बैठी? कुछ ना जी, उदास तो के होना, भगवान ने जिंदगी उदासी आली दे रखी है। के बात भी होगी, डायलॉग बाजी बंद करके बात बता दे के। के बताऊं इब आपने मैं, आपने बेरा तो सै, माँ बाप तो भगवान ने मेरे छीने राखे हैं, ऊपर तै बालक कोनी। वो छोरे ने तड़के बिस्कुट खुआऊं थी, मोनिका आके किमे किमे सुनान लाग गई, और गेले माँ भी। तो तेरे तै किसने कही थी उसते केक खुआने की? हैं? तो डटया कोन जा, अक घणा ए पाटा है। पर मेरे तै वो भूखा कोन देखा गया, इस मारे दे दिए थे। अरे भूखा तो कोन देखा गया, उसके सै माँ, दादी भी सै, सब किमे है, तन्ने बता के जरूरत पड़ गई थी, तन्ने बेरा उसका सुभाव का जब। कहवे था, मेरे तै तो रोटी कोन बनी थी, इस मारे दे दिए। ठीक सै, तो दे दिए तो फिर सुन भी लिया, फिर रो क्यों? हैं? मोनिका तो चल छोटी है, माँ ने तो थोड़ी बहुत समझनी चाहिए, माँ भी कोना समझती। माँ के समझे थी, माँ का तो बालक, बालक आगे पाछे बस, बालक कोनी होया, बालक कोनी होया। जणू तो बालक पैदा होंदे हाल चलण लाग गया म्हारे। या मेरे हाथ में बात थोड़ी ना है। कोई ना, रो ना, खड़ी हो ले। एक दो झाड़ू झूड़ू मार लिया और बाहर देख के हाल हो रहा है। और गिलास उड़ते हांडा काल के। दोफार जाके ना झाड़ू पोछा करो। उसने तो के कहूँ, छोटी है, जा, खड़ी हो ले। ठीक सै, आपके खातर पानी ल्या दूँ? मन्ने किमे जरूरत ना, जलागी तो काम कर ले जो काम सै, बताए तुम्हें चाहिए जब। मोनिका। हाँ जी। जाऊँ फिर मैं? वो मेरा स्कूल बैग पाट रहा था, वो ले लिया जी। तेरे ताऊ तै कह दिए, तेरा ताऊ ला देगा, ठीक है? ठीक है। ताऊ क्यां तै ला देगा? थम के काम आओगे फिर? क्यों, के दिक्कत है? यो सारा हक थमने तो दे रखा है, ताई ने माँ कह दे, ताऊ ने बाबू कह दे, फिर हमने के बूझेगा यो? तो वो है, मेरा बड़ा भाई है, बाप बराबर हो है। बड्डा भाई सै, बाप बराबर सै, बाप कोन्या। एक तो फालतू मत बोलै, सवेरे सवेरे दिमाग खराब करण लाग री। मेरा बोलना तो फालतू ही लागेगा। अरे मैं ले दूं चाहे वो ले दे, फर्क के है इस बात में? मन्नै कह दी ना, थम लाओगे। कलेश ना करे, ले दूंगा। लिकड़ते बड़ते कलेश। मैं कह दूं तो कलेश दिखे सै। अक्षय। हाँ भाई। उरै आ एक बार। के हो गया? होया तो किम्मे कोनी। कहना तो कोनी चाहता मेरे भाई, लेकिन भाई बात सै, ले आप भाई यहाँ पर अपना रखिए। के हो गया भाई? तेली बोड़िया ने, किम्मे कह दे उसने। के बात हुई, बता तो सही। तेली भाभी ने किम्मे सही कोनी बोल दी यार, एंड बैंड बोला। मतलब? मतलब वो छोरे ना किम्मे खुआंदी होगी। हाँ। तेला ना। तो मेरा के भाई, थारा कोनी? अरे मेरा खातर तो सै, लेकिन तेली बहू खातर तो कोनी मेरे भाई। समझ बात ना, मैं के कहना चाहूँ। तेरी भाभी खुआवै थी, हाँ। तो वा नू बोली कि इसके ऊपर परछावा ना गिरै, ठीक सै, तेरे तो होया कोनी। मतलब कटाक्ष मारा, टोंट मारा, वो फिर रोण लाग जा है। तन्ने बेरा है भाई सारी बातां का। गलत बात है उसकी। गलत सै जब फिर मैं ले एक बार भाई ने तो कह दूँ, उसने तो के कहूँ बोड़िया नहीं मैं। कोई ना, ये तो मैं जाऊँ हूँ, आके समझाऊंगा उन्हें। जब हमने आज तक फर्क ना समझा, तो वा के फर्क डालना रही है। गुस्सा में कहने की जरूरत कोनी, छो में आने की जरूरत कोनी, आराम तै प्यार तै बताने की बात। ठीक सै, आराम तै प्यार तै समझा दिए, माने ठीक सै ना। ठीक है, भाभी ने भी कह दिए, दिक्कत ना माने, कोई बात कोनी। तन्ने बेरा है, मन्ने पता लग गई है बात। ठीक है भाई। जल्दी आइए यार। ठीक है। जो बोलूं उसका भी ध्यान दे लिया कर, 24 घंटा ही फोन में बड़्या रह सै। के चाहो तू? के हो गया बाबू इब? के हो गया? या बाबू की फैक्ट्री घणे दिन ना चाल रहा। पढ़ लिया कर, खेत में तू जाता नहीं, कॉलेज में तेरा ठिकाणा नहीं, को डाणा हो, को डाणा जाओ सै, तेरा बेरा ही नहीं पाटता। अरे कद सुधरेगा तू? बाबू सवेरे जाऊँ, शाम ना आऊँ। मन्ने बेरा जिसा आओ सै, कल कित था रे? कल पार्टी में जा रहा था, एक दोस्त का ब्याह था। इन पार्टी सार्टियां रहण दे बेटा, तेरे भले की कहण लाग रहा हूँ। जिंदगी बनानी सै ना, तो अपना पढ़ लिया कर। तो बाबू पढ़ू तो हूँ, और किस तरह पढ़या करें? कैरी ले रहा है? बाबू री की तागी एक आई थी, वा क्लियर कर तो दी थी पिछला सेम की। अच्छा, बाबू घर न रहे तो बाबू ने बेरा ना पाटता। कॉलेज में गया था, चार पेपर रह रहे तेरे। आदमी बन जा बेटा। बेरा ना कद सुधरेगा, मैं तो तेरी चिंता में बैठा जा सूं। मैं तो सुधर रहा हूँ बाबू, तम जिस तरीका देखो देखे जाओ। अच्छा, ये म्हारा देखण का तरीका भी गलत है। अरे, इन्हें कह नहीं सकता तू। मैं पीछे के लिए कह बाबू, ये ना तै के सोचा है? समझ जा, समझा दे वो। तो देखिए, बाहर देखिए, कड़े गुद्दी में ले जाओ है। भाई, हाँ। उसकी कहूँ था मैं, 2-1 हजार रुपये दे दियो ना एक बार। बस, रुपये दिए जाओ इसने तो। बस। कमाओ कड़े तो है, बेरा है। कितना पसीना लग गया सै। तो बाबू, म्हारा टाइम होगा, हम भी कमा लेंगे, तुम ये बात क्यों करो हो? और कद आओगा टाइम में? बूढ़ा हो लेगा जब, अक मेरी दांत धोले आ लेंगे जब। कल ना ब्याह हूँ बिगात ना है, अगले ने के खुआओगा, अगले के देखेंगे रिश्ते वाले। और यहाँ प्रथा, मैं तो बिना प्रथा के सही हूँ, दो करा रखे, देख ले उनके। हाँ, तमाशे। बाबा बन जा। रहना तो पड़ेगा, कत्ती बात जगह। 2000 रुपये दे दो मन्ने, काम सै। देख लिया, म्हारली नहीं सुनता, अपने लिए ऊपर रखा है। ये तो कमी सही में। कॉलेज का फंक्शन आओगा भाई, ये देखियो सारे बाल मुड़े पड़े, देखियो। ले, तो के करा फिर इनका? रिबॉन्ड करवा के आऊंगा। इन्हें कटवाए लेना तू। छोटे करवा ले, दिमाग में पहुंच जाएगो बात रहा। ये बाल ऊपर पड़े रहा, जाने ना दे बात में भीतर। ना, छोटे कोनी करवाने। भाई, एक तरीका ध्यान रखा कर, कड़े बैठे सै, किन दौर रहे सै, सारी ओली आदत आंती जाही में। सुधरे को नहीं होई, बिगड़ लिया तुम। दे दो। देख ले। अरे जो बात का वो को सुन दी कितना। दे दे भाई। भाई, मैं लेट हो जाऊंगा कॉलेज में, फिर तमने बेरा है। रोटी खा ले जाके ना। मैं कोनी खाऊं रोटी, भूख कोनी मन्ने। देख लिया, फिर वो पिज्जा बर्गर पाड़ेगा? वे खाए जाएगा। हाँ। ये शरीर ने देख किसा बनता जा रहा सै। पहलवानी करे। हाँ, ये दिखा दे। अरे यो। हाँ, यो भी देख ले। थोड़ा ही तो। थोड़ा ऐसे। थोड़ा बताओ। 10 किलो वेट मार रहा हो और। दे दो ना भाई रुपये, जान दो मन्ने, क्यों लेट करो हो? रात रे भाभी भी ले लिए, क्यों छाती भरा है? और बाइक कित खड़ी है? बाइक तो बाहर है, अभी उधर रसोई में टंग रही है। बस में नहीं जा सकता। अच्छा। तन्ने बिगाड़ दिया बेटा यो। आगे तमने ही सेधेगा। बाबू तो कै दिन बैठ्या सै। सेध तो सारा ने हैगा बाबू, मन्ने एकला ने सेधेगा। अर तैं के मेरे कम ले है। जब तो मैं कह रहा था, "अरे बेटा कोई ना, छोटा भाई सै, लेने दो मुझे इसने, दे दे पैसे, दे दे बाइक।" अरे मन्ने ना बिगाड़ रख्या, तेरी माँ ने बिगाड़ रख्या सै। इब उसकी ना मानूं जब मुश्किल है। हाँ तो भाई तो कहूँ सुन, फिर मारते क्यों के बाबू या बात? अरे तुमने बिगाड़ दिया, बिगाड़ा तुमने शुरू में। गेहूं कितने के रह रहे हैं? गेहूं तो 2 किल्ले के रह रहे हैं, 5-6 किल्ले कर लिए सारे। उनने कटवा कर हमने एक ओड़ में हो ले। तड़के मिल जा थ्रेसर, तड़के कढ़वा देंगे, कट रहे हैं, सारा काम हो रहा है। बस ठीक सै तो। तो बनिए देने के नहीं? ये बड़े जा मंडी में। फिर गेरने पड़ेंगे, वा खुभात फिर ठुआने पड़ेंगे, डबल डबल खुभात होगी। अरे सरकार का ना बेरा, थोड़े बहुत भाव बध गए तो पड़े रहेंगे थोड़े दिन खातर, के दिक्कत सै? थोड़े दिन, फिर 5-4 महीने डाटने में फायदा है, 5-7 महीने डाट के देंगे तो किमे रेट मिलेगा। बस तन्नू कर लिए। ठीक सै। ठीक, कित जाए? ये तो खेत में जाके मैं हो जा। हेलो भाई। हाँ विक्की। कित सो? के? कित हो? भाई, ड्यूटी जाऊँ, गाड़ी में। भाई, मैं न्यू कहूँ था, एक बार 2000 रुपये गेर दो ना। क्या हो गया? किमे ना भाई, वो पार्टी होगी कॉलेज की, तो थोड़ा काम था। चल कोई ना, कोई बात कोनी, मैं भी गाड़ी चलाने रहा हूँ, थोड़ी देर में गेर दूँ, भी जरूरी है? ना, आधा घंटा में गेर दियो, कोई बात कोनी। ना, तो मैं 5-7 मिनट में पहुँच जाऊँगा। ठीक है, गेर दियो, मैंने भाई तै कही थी, फिर भाई ने बोले। गेर दूंगा बावड़ा, दो चाहिए, फालतू चाहिए? ना, ना, दो ही गेर दियो। ठीक सै। ठीक है भाई। कितना कूड़ा हो जाए, नू नहीं, उसका एक और कर दो उसमें। मोनिका। हाँ। एक बार रोटियां का और देख ले, मेरी आसंग कोनी, मेरे सिर में दर्द हो रहा आज। क्यां तै, तू महारानी लाग रही अड़े? ए महारानी की के बात होगी है बेबे, कर दे ना, आज आज कर दे, कल मैं करवा दूंगी गैल लाग के। मैं अपने हिस्से का काम करण लाग रही हूँ ना, बोलण की जरूरत नहीं है। ये तो फिर तेरे कदे दिक्कत होगी तो मैं कर दूंगी। मने बेरा सै, ये फंड मेरे आगे ना खिंडावे। फिर के बात होगी? बात ही बात जा है, क्या हो गया इब? माँ, इसने समझा ले, मने हजार बार कह रखी, मेरे तै बोलण की जरूरत नहीं है। इब नू कह रोटियां का देख ले, एक मैं ही पढ़ी लिखी राखी हूँ, घेर का मैं करण लाग रही सुबह 4 बजे तै, और घर का मैं करण लाग रही। आए तान्या, तेरे के गोली लागी, के हो गया? माँ, मन्ने तो नू कही थी, इब रोटियां का तू देख ले, हैं, और मखा पाछा मैं करवा दूंगी गैल लाग के, मेरे सर में घणा दर्द हो रहा है। यो फंड खिंडाण की जरूरत ना है, बेरा जिसे सिर में दर्द हो रहा है। सही कह सै या, आगे होके काम कर लिया कर, समझ में कोनी आओ के? के बिजली पड़ रही है तेरे ऊपर, नू बता। ए माँ, या ना समझती, कम से कम तू तो समझ ले। क्या हो रहा है माँ? या नू कह रोटी भी तू ए बना दिए, बेचारी या साफ सफाई करण लाग रही है, इस तै रोटी भी ना बनाई। माँ, थारा हो रहा है रोज का काम है, कम से कम मेरी तो बना के दे दिया करो, मन्ने कॉलेज में जाना रहे सवेरे। भाई, मैं तो के के करूँ, नू बता, मंदिर में जा। चार काम सै घर के, इनके काम को माँ, एक काम कर, इसने तो बैठा के इसकी आरती कर दे, और किमे काम कोन्या। भाभी, और भी किमे काम होया करे करने? पे करती क्यों कोन्या? तो करण लाग रही, और किस तरह करेगी? तू नू कहो थी मेरा व्रत सै, तू भी अपना चाह चू बना के पी लिए, जा रसोई में लाग जा काम के। ए माँ, मेरे सिर में घणा दर्द हो रहा है। बेरा कोनी भाई, दो टूक कोनी मिलते ढंग तै। नू कह सै मेरे सिर में दर्द हो रहा है, रोटी टुका का तू ए कर ले, बता। नहीं माँ, तन्नू बेरा आज बरती है, कम से कम एक दिन तो छोड़ दो, इसकी आसंग कोनी। पे बरती है जेठ जी, म्हारे ताईं बरती थोड़ी ना होगी। मेरी बात सुन, ये बरती ना मतलब? ये फंड खिंडाण तै कोई मतलब कोन्या। अच्छा, तो देखिए माँ कितनी बोल रही, तो बोल दी उनकी मिस ने। जे इतने बढ़िया कर्म कर ले तो व्रत करण की जरूरत ही कोन्या। चप्पर चप्पर बोलण लाग रही है, कोई फर्क है कोनी। तू भी चुप हो जाया करे, मानने ही कोनी। भाई खड़ा, इतनी भी शर्म कोनी। अरे सुन मेरी बात, फल फ्रूट खावे ना, इतनी तो हिम्मत होगी शरीर में, अक कती ए कोनी। नहीं, एक बात तो माँ, काम कोनी होगा इस बिना। मेरी बात सुनो, एक नाश की जड़ तो माँ सै, इस पर सारे दिन काम करवाया जा, उसने किमे कहंदी कोनी, उसने महारानी बनाए रखा है। ओ छोरे, घर में मैं रहूं, मन्ने बेरा सै, या भी घणा ही काम करे सै। दिखे सै माँ मन्ने वो तो, एक चार रोटी कोनी पुत्ती थारे पै, नू बेरा सवेरे 9:30 कॉलेज में जाओगा वो। ठीक सै, मैं ए बना के देऊँ हूँ भी तन्ने ज्यादातर। ठीक सै, हमने तो भूखा जाना, जावां, हाँ भाई, बढ़िया है। माँ, बात सुन ले, मैं कोन्या सुनूं इतनी। वो कह के चला गया, या कह दे है, मेरे न्यारे भांडे टेक दे। अरे, के हो रहा है? डटो थोड़ी देर। माँ। हाँ। रोज रोज के देख खसमाने मन्ने तो अच्छे लागे कोनी। ठीक सै, मैं तो ले छक। इससे बढ़िया न्यारे भांडे गेर दे म्हारे। टेक लो भी न्यारे, जे थम इसमें राजी हो तो टेक लो। किमे बात हो ना, कोई चीज हो ना, रोज खामखा लड़न बैठ जाओ, सवेरे पहले कोई दुख सके हो। इसका कारण हो सब किमे, कितना समझाऊं, समझ दिया माई साई ना, इतनी भी काम करया कर दी। निर्भाग तो सै या। वो बैर ना काढ माँ, देख, बालक नहीं होंदा ना, उस बात ना अड़ा रोज। और ये बहाने नाटो खामखा लड़न के रोज। देख ले माँ। कहूंगी तो कह दिया कर, आगे आगे काम कर ले। माँ, क्यों है इस घर में? सब उठते खड़े होने लग गया। बिजली पड़ गई, इसका परछावा जो पड़ गया ना, इब तो नुए नाश होगा, न्यारे और हो जाओ। के कर दिया भाभी ने इसा? के कोनी करया? मैं तो नू सोची थी, ले दोनों छोरा के अपना बालक हो जाएंगे, पोता पोती खिला लूंगी। इसने के दिया मेरे ये तो भगवान की मर्जी है। बता दी ना। इसमें जोर चालेगा? बात लेके बालक के ऊपर छोड़नी मत ना, और काम का बहाना कोनी है, काम का मतलब भी कोनी तो ना। मेरे सै इस बात का दुख, बोलूं तो घी है मैं। तो हाथ में सै माँ किसे का है? माँ, थोड़ा ध्यान दे लिया री माता में। तू भी एक औरत है, औरत का दर्द समझ। समझ रही सूं मैं। माँ, इसका घणा इस पर लाग रहा है। चुप हो जा तू, सदा ये बात तेरी तो। ए बहू, तू स्यामी ना बोल्या कर, काम कर ले। मन्ने तो काम की कहोगे। मेरी मजाक बीच में ले। माँ, सारा कसूर तेरा है, तू भेदभाव करे दोनों में। भेदभाव तो साचा है भाई, यो सुख का खुंड बांध राखे इसका गला में। अरे बेटा, तेरी भी जिंदगी खराब हो रही है, तू न्यू कर, छोड़ छाड़ दे इसने, और मैं तेरा दोबारा ब्याह कर वाह माँ वाह, बहुत बढ़िया ज्ञान देने ला रही है। यो काम और करवा दिए। अरे, क्यों रट लगा रही तू बार बार इस चीज की? तो के करूं, क्यों ना करूंगी इसका दूसरा ब्याह? बता, बालक तो होते कोनी इसके। वो अपने घर में रह यार एक। नहीं, एक बात ना माँ, उसकी गारंटी, दूसरी की हो जाएंगी? हो जाएंगे। ना, के गारंटी है? इसका तो पैर ए बेकार सै, जिस दिन तै इस घर में आई है, उस दिन तै कलेश ए हुआ है। तो ना बालक चाहिए ना? हाँ। तो बालक एक रहा छोरा इसका, अक्षय, के दिक्कत हो? अरे, तो अपना तेरा भी तो नाम चलना चाहिए, इसका तो इससे का होगा। उसको ऊपर वाला ने जो लिख दिया ना, उसका अलग कोनी जाया करता। वो चाहो तो बाद में छीन लेगा, फिर क्या करेगी? तो या बात इन्हें समझाओ कौन है? वो कर्मा की बात सै। तो यो भी कर्मा की बात सै माँ। रहन दे, जितना हमारा बस चले ना, हम तो कराएंगे। माँ, मेरा हो गया सिर में दर्द, सही बताऊं, रोज का यो, ठीक है, मेरा बर्दाश्त कोनी। और नई कहानी और सुन लो, बोले ब्याह करवा ले, बता। कित जाएगी भाभी? मजाक लागे जण तो, इस तरह कह दे, 1 मिनट में सोच। अपने घर ना चली जाएगी। हाँ, इसके बेचारी के मैं साग पीछे घर ना चली जाएगी। किसका चली जाएगी घर ना? भागवान, हाथ जोड़ू सूं, ई ढूंढ ना बस लेण दे, मतना नाश करे, मान जा। रहन दे, तन्ने एक परथा करया था इसका, ठीक, मन्ने मना करी थी, मैं कहा नहीं, माँ बाप तो सै कोनी, लखण क्या का पाव कोनी, और वही बात होगी। अरे जब यह कर्मा की बात हो है, इसमें के लड़ना? मन्ने जो कह दिया ना, वो ही होगा बस। कर रहा छोरा। बाबू, न्यारा कर दे मैं। बावला है के बेटा, इसी बात थोड़ी करे। तो हो जाओ न्यारे फिर। हाँ, कर दे, माँ को जरूरत कोनी। मैं रोज तेरे भला की सोचू थी, तू कोनी माने। ये जोड़े दो हाथ, मन्ने को भला चाहिए नहीं था। जो रोज रख ले, जीना हराम हो रहा है। भाई, क्यों न्यारा होगा? तो के कर जाऊं क्या यार, रोज पिस पिस के तारा कला में। आड़े रहना है, कोनी हो सकता मैं यह चीज। कोनी हो सकता। के बात? रोज का कलेश होवे, वो सुहा जाएगा तने? कलेश थम करो हो, हम तो को करते ना कदे। तो मेटो ना कलेश ने, छोड़ दो इसने, लियाओ दूसरी बहू। तो क्या हो गया? अनाथ आश्रम से लियाऊंगे। क्यों लेकर होगा अनाथ आश्रम में तै? अपना तो अपना ही हुआ है। ये तेरी सोच है माँ, भाई को औलाद हो जाएगी और किसी अनाथ ने सहारा मिल जाएगा। भाई, बस इब ज्यादा लड़न की जरूरत कोनी, ठीक सै? मैं कोना रहूंगा अड़े, अपना लगे रह लूंगा। भाई, तू और मैं कौन हुआ फैसला लेने वाले? बाबू रहा, बाबू देखा इन बातां ने। कोई जरूरत ना है, कोई अलग ना हो, इसका दिमाग चल रहा है, बिना काम की बात जरूरत कोनी बाबू, अगली तो मेरे भरोसा रही है। तो बेटा समझ जा। तन्ने वाह वाह दिखे है, हम ना दिखते, तेरे माँ बाप सां। ठीक है, हम कदे बोले तेरे स्यामी? फिर स्यामी ना बोले तो? फिर तन्ने जीना हराम कर रखा मेरा भी, उसका भी। बालक, बालक, बालक ना महाभारत होगी। मैं कोनी रह सकता इस कलेश में, ठीक सै, वो मर जाएगी बेचारी, मेरे चढ़ेगा ना पाप तो। चुप हो जी आड़े, और बात सुन मेरी, कोई कित्ते नहीं जा, कोई न्यारा ना हो इस घर में, कट्ठे रहेंगे। तो मेरी भी बात सुन लो, जै उड़े रहोगे ना, तो मैं भी ना रहूं। अर जो थमने इतनी मेर हो ना, इनका गैल हो लो बाहर ने। बस बाबू, तो किम्मे ना कहो, ठीक सै। अरे सुनाई हुआ ना, तो मैं कोनी कहूँ न्यारा होने की, लेकिन मन्ने बेरा है ना, मेरा न्यारा होए काम चल लगा, यो कलेश मिटे कोनी इतना। भाई, किसी बात करे है, कित जाओगा, कित रहोगा, बताइए। भाई, खा कमा लूंगा मैं। इसने अपनी अगत ना दिख रही, ठीक है, बुढ़ापा में कौन सहारा बनाएगा इनका? राजी होगी, होगी, पड़ गई होगी ठंडक कालजे में। या याद रखिए, इस घर का नाश हो जाएगा इन्हें कारण। पछतावेगी। मेरा कारण नाश ना होवे, इस बहू का कारण नाश होगा। ठा ले बैग ना, कोना करता जी जाने तेरा भी। 1 घंटा हो गया। भाई, मैं भी चलूंगा भाई। ये चल रहा भाई तू? भाई, थारे गेल चलूंगा। पागल हो रहा है। अरे आराम तै रह ना भाई, हमने खुद ठौड़ ठिकाना कोनी, के रखड़ जाए पड़ाएंगे अपना। भाई, किसी बात करण लाग रहे हो, तम अर भाभी तो ध्यान रखो मेरा, फिर मैं रो कौन रह जाए मेरे पे भाई, मैं चल लूंगा। तो एक बार यार किते जाए को किराया भाड़ा पे लेके सेट तो हो जाऊं, जब चल लगा नू किसका चल लांगे? आ जाओ तो मैं बताऊंगा कित चलना है, एक बार आओ। किसके लेके जागा? किधर लेके जागा? ऐसा कितनी दूर पैदल चला होगा भगत है? भाई बस पहुंचे गए, लेके तो कित जाऊं था भाई, तुमने याद है मैं थारे पर रुपये लिया करता 2-2 हजार? हाँ। याद है ना? वे मेरा भाई मैं क्या कर लिया करता। हाँ। एक दोस्त है मेरा राजू नाम का, हाँ। बहुत गरीब है बेचारा वो, मन्ने कदे भी रुपये बरते कोनी भाई। उस तै दिए? उस तै दिए हरदम, हाँ। तो उसका जी नै क्यों खाड़ा करे भाई, पहले ही गरीब है बेचारा। भाई, आदमी पैसा तै अमीर गरीब कोनी होया करे, दिल का बहुत अमीर है वो छोरा। एक बार आप मिलोगे ना, देखियो, खुश हो जाएगा देख के। न्यू लगा उसनै जणू उसके सगे भाई आ गए। चलो भाई। आ जाओ। बाकी न्यू क्यों किसे गरीब नै सेधा, सोच तो यार है। राजू। आजा भाई विक्की। आजा भाई विक्की, आजा। ठीक सै? आजा भाई। यो मेरे तै बड़े भाई, भाई। आजा भाई, राम राम भाई। ये भाभी हैं। राजू भाई। हाँ भाई, बोल। मैं तो एक छोटा काम आया था यार। बोल भाई, तेरे खातर तो जान हाजिर है, बोल। काम तो बहुत बड़ा है, छोटा तो कोनी। कोई बात नहीं, जिसा सै उसा म्हारे होगा, कराएं। कुछ घर की सिचुएशन खराब होने के कारण है ना भाई, यार हमने घर की जरूरत है भाई। हाँ बोल भाई, तेरे खातर सै अपना रहो जितना दिन मन करे थारा। देख लो भाई, कहूँ था ना मैं। थारा ही घर है सब किमे। मन्नै भाई तै कही थी, भाई न्यू बोले, यार वो पहले ही गरीब आदमी, क्यों दुखी करे? ना ना, गरीब तो मेरे न्यू सां, कोए दिल तै थोड़ी सां, हाँ, थारा ही घर है, रहो। भाई। हाँ। आ जाओ भाई। आ जाओ। मैं तो इसनै न्यू आवारा समझा था विक्की नै, लेकिन न्यू चलो एक आधा यार दोस्त तो ढंग का बना राख्या है। या तो सही ना, अपने घर में कौन बड़न दे है? कोई कौन बड़न दे। कित गया री वो? वो राजू भाई गेल बाहर जा रहा है। अच्छा। मैं कहूँ हूँ, आड़ै नहीं, आराम तै रह जाऊँ। इसने उसने अपना ही घर समझिए। काम कुम सै उसकी घर वाली गेल मिलवा के सारा काम करवा दिए अपना, कोई दिक्कत ना। इस बात की आप टेंशन ना लो, वो तो मैं कर लूँगी। अब उसमें कोई वाला काम ना हो। या तो है ही। ठीक है। ले, करा लूँ मैं जाके काम ही। करा ले, न्यू ठीक कोनी लागे दूसरा घर में, नहीं? या तो है ही, सारी सोचनी पड़ेगी। बैठ और गए। ठीक सै। आ गई जी। फिर अड़ै क्यों बैठ गए? भीतर चालो, रोटी घाल दूँ। सही बैठा हूँ मैं। सही बैठा हूँ? किसी बात करण लाग रहे हो? सुबह किमे ना खाया आपने? ना खांदा मैं, कोन्या भूख। भूख कोन्या? भूख न्यू क्यूकर कोन्या? जब तेरे तै एक बार कह दी कोन्या भूख है, क्यों पीछे पड़ रही है? किसी बात करण लाग रहे हो? मैं तो पूछूं थी। के बात है? न्यू किस तरह बोले? ढंग से बोल ले। के करूँ फिर? पूजा कर लूँ इसकी? जब एक बार इसे समझा दी कि ना खाता, क्यों पीछे पड़ा मेरे यहाँ? तो इसने के गोली मार दी? रोटियां की तो पूछेगी या, तू क्यों खाण ना आवे इसने? तो मन्ने भी जवाब दे दिया ना माँ कि मैं ना खांदा। बता फिर के रह गया? के बात होगी रे, क्यों गरम हो रहा है? मैं तो कित ए गरम ना हो रहा बाबू। फिर न्यू किस तरह बोल रहा तू आडा आडा? बेरा ना बाबू। किस तरह आडा बोलूँ मैं? रोटी खा क्यों ना लेता, कहने लग रही थी। के बात बाबू, होश आ गया तने कि मैं आडा बोलूँ कि ना बोलूँ हूँ? इब होश की के बात होगी? टेम पै तो आंदा कोन्या ना होश। तेरा बाबू सै, न्यू शामी की। बेरा है मने, कौन के कोनी। तो फिर के हो के रहा है, न्यू बता दे। मेरे कुछ ना हो रहा, तम जाके अपना आराम कर लो और मन्ने करण दो। मतलब रोटी तो खा ले। बेरा ना बाबू के हो रहा है, ना तो ड्यूटी पे जांदा, ना छोरे तै ठीक तै बोले और ना रोटी खांदा ही। तू भेज देगी मन्ने ड्यूटी? मैं क्यों भेजूंगी? तो बिना कमाए कित तै होगा? बीमार तू हो रहा ना, दाऊ ठीक ठाक सै, क्यां तै बैठा करने? जब मेरा मन करेगा जब चले जाऊंगा, ना तो आड़े बैठे हूँ। अच्छा, तेरे मन की चालेगी इस घर में? हाँ, चालेगी बाबू मेरे मन की। क्यों? क्यों चालेगी मेरे मन की? तो हम किमे कोनी इस घर में? मेरा दिमाग मत खाओ। तेरा ही दिमाग हो गया, और तो पागल सैं रे। के बात हो रही है बहू, मन्ने बता दे, के हो गया? माँ, किमे ना, मैं तो रोटियां की कहूँ थी। देखण लाग रही ना, तो सुबेरे किमे खाया ना, ड्यूटी पे जावे, मेरे तै के छोरा तै ठीक तै ना बोलता। थारी आपस में होगी हो कदे। ना माँ, इसी कोई बात कोन्या हुई। सुन लो। के मन मारी छोरे? मन्ने के बेरा, थम पूछो। बेरा ना के भूत सा चढ़ रहा है इसके। थारा लाडला, और उस बालक की के गलती है? हाँ, मेरा लाडला। तेरा छोरा ही कोना यो। जब गलती कर दे तो तेरा लाडला, वो मेरा छोरा है, मेरा छोरा है। सीधे मुंह तो बात ही ना करता माँ। ठीक सै, थम ए सोचो के करना, के नहीं करना। तू मत सोचिए, सब काम मेरे सिर पर धर जा। गर्मियां में एक तो माखी और एक कीड़ी टिकण ए ना देंदी। आए बहू। हाँ माँ। बेटा, देख मेरी बात सुन, तन्ने ही बेरा है, अक्षय का यो रवैया इब्बे होया है, पहला तो इसा था ही कोनी कदे भी। और जो हो रहा ना, तन्ने बेरा है, तू ए समझा सके है। देख, म्हारी तो एक भी ना सुनता वो। माँ, मैं सारी बात समझण लाग रही हूँ, पर मेरे नू समझ में ना आंदी, यो मेरे तै सीधे मुंह बात ही ना करता। तू कोशिश कर ना, उसने प्यार से समझा, ठीक है? माँ, तेरी ए सुने। खूब प्यार तै समझाण लाग रही हूँ। फिर नू किस तरह धोरे भी ना आण दे अगला। कोई बात कोनी, चाहे कितना मना करे हो, तू उसके धोरै बैठ, बातचीत कर। मगर नू किस तरियां काम चलेगा? अर अपणा बाळक सै, इसके कानी देख, काम धंधा भी करणा पड़ेगा और खाणा पीणा भी पड़ेगा। और यो इस तरह देख भाई, म्हारे तै किस तरह बोलण लाग रहे हो, अच्छी बात थोड़ी है। ना माँ, अच्छी बात कोन्या, पर तू टेंशन ना ले, मैं करूँगी बात। बात कर। समझाऊंगी उसने। हाँ, समझा। देख, अगर जे नूए चालता रहा ना, तो घर उजड़ जाएगा। और मैं चाहती कोनी कि घर उजड़े। बस। ना माँ, इसी कोई बात कोनी होवे, तू टेंशन मत ले बस। ए, टेंशन तो है ही। तन्नै बेरा है, एक तो वो नू लिकड़ गया, उसने भी अपनी बहू ही देखी है, और यो है, यो नू रहवै है मुंह फुला के नै, नू के रह जा घर में। माँ, उसकी तो मैं के कह सकूँ हूँ, पर इसने समझाऊंगी जरूर। बेटा, दुख होवे है, नू देखूं हूँ, खिंड मिंड हो गया सारा सौदा। विक्की। ए माँ, तू टेंशन ना ले, हो जाएगा सब किम ठीक है। ठीक। के बेरा काम की दिक्कत हो रही हो। बेटा, मन्नै तेरे तै याही उम्मीद थी, तू सब किमे ठीक कर देगी। इब तू घणी ना सोचै, अर जा बैठ के आराम कर ले, मैं तेरे ताईं चा बणा के ल्याऊँ हूँ। ठीक सै। छोटी छोटी बातां नै लेके बैठ जाएगी। भाई। हाँ भाई। खेत आला बात कर लेते एक बार, जमीन जामीन आला भी। किस तरह? बाबू और तो फोन कर लो, नहीं तो। पागल है के? घर तै काढ दिए, के जमीन की बात करा के? भाई, कसूती बात करो तुम तो। आड़ै ले लेंगे किमे माड़ा बाटा, किमे नौकरी सै, अपना गुजारा हो जाए। क्यों राजू भाई? ना, सही बात है, अपना बापड़ो हो जाए माल। क्या तर भाई? आज के जरूरत है अपने? जब घर नै ना राखे तो हाँ, ना, सही बात है। घर तै काढ दिए तो। अरे तो अपने मालिक खूब देवै है भाई, और भाई तो थोड़ी परे सै। किमे ना हो भाई, हाँ। अपना कर लेंगे साथ किमे नौकरी। अपना खाओ और मौज लो और अपना करो धंधा। राजू भाई, फिर भी तन्नै इतना कर दिया भाई, वो बहुत बात है यार। अरे तो एक बात बता, तेरे मेरे में फर्क के सै? इसा ए भाई तेरा अर इसा ए मेरा। बोल, अपना के वो है? फिर भाई नू कर लो, मन्नै लगवा दो किते नौकरी। पढ़ लेण भाई, साल 6 महीने की और पढ़ाई रह रही, कर लूँगा मैं नौकरी, लगेगा, इतना गुजारा हो जाएगा, बस देख लेंगे, तो ढंग की मिल जाएगी। नहीं था किमे 15-20 किमे तो आवेंगे, 20-25 थारे आ जाए हैं, 15-20 मेरे हो जाएंगे, लाग जाएंगे। गुजारा हो जाएगा। अरे तो भाई कुलदीप ना, विक्की, कुलदीप ठीक कहवै है, तू पढ़ ले भाई, नौकरी करी जाएगा, खेती आला सही सौदा मैं संभाल लूंगा, इतना अपना काम चल जाएगा, तू पढ़ी जा। टेंशन ना ले तू। श्याणा, मेरे या बात समझ में नहीं आ रही। अक्षय के हो के गया? क्यों ना बोलता यो ढंग तै किसे तै भी? तू के सोचे है, मैं कोशिश नहीं करता उससे बात करने की, पर हो सके मान ले ऑफिस का किमे दाब दूब पड़ रही हो, काम का जोर पड़ रहा हो, ज्यादा ही महसूस कर रहा हो। तो बतानी चाहिए ना ये बात, मन ए मन में नू घुटता रहो। आजा बेटा, के बात, क्यों मुंह लटका रहा है? किमे ना बाबू, मैं नू बताऊँ था, नौकरी गई मेरी छूट। नौकरी छूट गई? हाँ, कई दिन हो गए जिब्बे तै ना जांदा मैं। न्यू किस तरह बेटा? बस वो मैं गया कोनी, ना उनके फोन फान ठाए, उनका नोटिस पीरियड था, वो भी कोनी देखा मैंने। कोई बात ना, फिर हिम्मत थोड़ी हारया करे, और मिल जाएगी नौकरी, बतेरी कंपनी है। और वो हमने बेरा था, यो ही होगा। फिर हम तो बोले कोनी, मखा यो फिर खाऊं पाड़ू रह होगा। चलो, जो हो गया वो हो गया, बस मेरा भी दिमाग खराब रहा करता। बेटा, तू ठीक रहा कर, तू ए कमाई हमारी, और तेरे किमे हो गया तो हम कित जांगे रे? मैं नू कहूँ था बाबू। हाँ। कि नौकरी दोबारा मेरे को हो कोनी। क्यां तै बेटा? तन्नै बेरा है, एक कंपनी में लाग्या बाद कई साल चाहिए, प्राइवेट सेक्टर का काम ही सा होगा। अच्छा रे। तो मैं अपना किमे खुद का काम खोल लूँ तो बढ़िया रहेगा। तो कर ले ना, टिकिस ना है। और? तो मेरे को जुगाड़ कोनी ना। रुपये मेरे धोरै पड़े हैं, 3-4 लाख तो होंगे मेरे ख्याल में बैंक में। बाबू, कोनी चलता काम। क्यों? मैं चोखा काम करना पड़ेगा। 3-4 लाख में तो दुकान हो बाबू, परचून की दुकान थोड़ी करूँगा। फिर कितने के रुपये चाहिए बेटा? मैं लोन लियो हूँ। अच्छा, कितने? 10 एक लाख रुपये लूँगा, तो वो घर पर लोन लिया जाएगा। अच्छा। एक बार काम चालू कर दूंगा, किस्तां भर दूंगा, कोई दिक्कत कोनी आओगी। देख ले बेटा, के सोचा, हम तो तेरे गैल हाँ, जो भी फैसला लेगा, समझदारी ते लेगा तू। वही कागज ले रहा था मैं, एक बार तो साइन हो जाए मेरे पे, माँ का तेरा साइन चाहिए। तो मकान तो बेटा तेरी माँ के नाम पे है, इसे के साइन चलेंगे, कर दे साइन, कोई बात साइन तो थारे दोनों ही चलेंगे, जिसे भी। अरे साइन तो मैं कर दूंगी, ले वाए बात सै, म्हारे धोरै तो तू ही है, तू ही दिखे हमने, तेरा नहीं सोचेंगे तो। काम चल जाएगा, उसके बाद में तार देंगे सारे। हाँ, तार देंगे और के। अरे हिम्मत, हिम्मत वो है। और आड़े करेंगे, ठीक है, आड़े कर देंगे। ले भाई। बाबू, तेरी भी होंगी। फिर कै दिन में पास हो जाएगा ये लोन? यो तो बस ये जाऊंगा आज। अच्छा, अच्छा, कोई बात कोना, जै रुपये लग गए ना, अपना लगा और सुथरा काम शुरू कर दे। देखभाल करिए भाई काम, देख। ना, ठीक है। न्यू के बावला सै के हो, इन्ने भी दुनिया देखी है। अरे फिर भी बालक तो बालक ही कुहावैगा। जाऊँ बाबू मैं। हाँ, करवा आ काम, कोई बात कोनी। देख्या, कहूँ था ना मैं कि मन्ने कम प्रेशर है दिमाग पे। आज देख कितनी बढ़िया बोल रहा है। बोल ले, फिर या बात पहले ही बता देता, हैं? हाँ, हम के नाटां थे पैसे में। और के? और सही है, अपना काम कर लेगा ना, तो बढ़िया हो जाएगा। ठीक सै। किसी की जी हजूरी ना करनी पड़ेगी। अपने काम की तो बात तो किमे और हो है। या तो है। चलो ठीक है, इसका ही मूड भी सही हो गया। ना तो बहुत ही भुंडा लागे था, मुंह बना के नू रहो था ना, मन्ने नहीं सुहाओ था कती भी। किस माँ बाप ने अच्छा लागे बालक नू रहे? और? चलो, चाय बना ले। अच्छा। पी लेंगे दो दो घूंट। ठीक सै। ए राम जी। तो बेटा, म्हारा तो आशीर्वाद है तेरे गैल। कर अपना काम शुरू। बाबू, बाहर हो तू, चल। अक्षय, के कर तू चल माँ। तू? बेटा, हम कड़े जावांगे? बेटा, नू तो सोच ले। अरे, बुढ़ापे में कड़े जावांगे हम बेटा? कोई कमी छोड़ रखी थी के अपना के बात बाबू? भाई ना गया था, उसने था कोई ठौड़ ठिकाणा? फिर बेटा, उसकी सजा हमने क्यों देने लग रहा तू? सजा के दूं हूँ? अरे, मेरे नाम है सब किमे, काढ दिए मन्ने घर तै। बेटा, धोखा तै नाम करवा ली तन्ने जमीन। धोखा तै करवाए हो, चाहे किस तरह करवाए हो, है तो मेरे नाम नै। मेरा हक है इस घर पे भी, थारा कुछ ना है। बेटा देख, नू मतना कर। आ तू कितने और जोड़िए, ठीक है। आज बड़ा बोलणिया हो गया तू, उस टाइम ना बोल्या। मन्ने तो शर्म आवे है, इसतै अपना बेटा कहते हैं। मन्ने भी शर्म आवे तेरी माँ कहंदे नै, ठीक है। मेरे बेटे तो वे थे कुलदीप और विक्की। आ गया होश, वे थे। आज बात ना करी थी उन्ने आज ताईं मेरे तै, और तू? पर तन्ने तो कोई फर्ज ना निभाया। के कोनी करया? के करया तन्ने उन खातर? अच्छा, वो तो अपने बहू गैल हो लिया। मेरी गलती थी उसमें? तन्ने काढे तन्ने। हमने क्यों काढे बेटा? मेरे गेल फालतू बात तो करो मतना, इस घर तै बाहर हो बस। बेटा, मान जा। मान गया बाबू, लिकड़ो तुम जितना जल्दी। नू तो सोच, कित जावांगे हम? मेरी बात सुन, जब तन्ने भी इनके गेल जाना हो, तो तू भी लिकड़, ना भीतर हो ले। किसी बात भीतर हो ले। बेटी, तू ना बोल, कोई बात नहीं। फिर माँ कित जाओगे तुम? चाहे हम सड़क पे बैठां, कोई ना, चले जाएंगे। हाँ, जल्दी करो, चलो, चलो, चलो। मेरे ख्याल में मुकेश तो घर ते ही होए बताओ था। अच्छा। इब भी सोच ले, किते मंदिर में चले जावां हम। धक्के मारे थे छोरे के। मारे तो थे। काल नै जब बेरा पाटेगा कि मंदिर में गए हैं माँ बाबू, तो ये के कहेंगे? दो बात और सुनावेंगे। कोई ना, इब कह लेंगे जो कहना होगा। चल ना है मानती तो। आ जा। कुलदीप है? विक्की? बाबू, माँ, आ जाओ। के बात, नू मुंह क्यों लटका रहे हो? बेटा, कहानी इसी हो रही सै। हैं? के बात हुई बाबू? बेटा, सब किमे इसके कारण होया सै। क्यों? के बात हुई माँ, रो क्यों है? किमे बताओ तो माँ। भाई, जो गलती करी थी, उसकी सजा मिलने लग रही हमने। बाबू, क्या है गलती माँ? धक्के दे के काढ दिए घर से बाहर। जिस छोरे ने सब घणा लायक समझा करती ना या, वो ही नालायक लिकड़्या। इतना बड़ा हो गया के वो? और भाई, के बताऊं, कति भी राजी राजी नहीं बोलता। बाबू, तन्ने उसके गोड्डे धर के दिए क्यों ना? बेटा, गलती मेरे तै हो रही सै। उन्ने झूठ बोलकर कागज के ऊपर साइन करवा लिए। क्यां के कागज? प्रॉपर्टी के। बोला कि ना लोन लेऊं, मैं काम शुरू करूंगा, मखा कर ले तू, और म्हारे तै साइन करवा लिए। भाई, मैं तो जाऊंगा ना, फिर नू हो जाएगी, बड़ा आके बोला है, जाकर और समझा दो, बस बता दी है। ना बेटा, रहने दे, खामखा झगड़ा हो जाएगा। माल कोई जरूरत बाबू, आ जाओ, नू किस तरह? बेटा। आ जाओ, देखां, वो रहेगा नू तो। चलो भाई। बेटा, रहण दे। अक्षय। रहण दे बाबू। अक्षय। तू झगड़ा करे भाई। अच्छा। मान जा बेटा। कित सरा हो? बाबू। अक्षय। उरा तू कुर्सी बैठ। कित सरा? बैठ जाओ। इतना बड़ा हो गया तू? क्यों, क्या कर दिया मैंने? हैं? क्या कर दिया? क्या कर दिया? हाँ, तन्ने कोनी बेरा? क्या कर दिया मेरे? अरे, अरे तो कोई बात ना, बाप ने काटा करता तू। क्यों? इतना बड़ा हो गया? मेरा घर काट दिए। तेरा घर मतलब? हाँ, मेरा घर है। तू कड़ लिया भाई? बाबू तो बूझे, माँ तो बूझे, साइन करे ना खुद। फिर? फिर के? अरे हम भी होंगे इस घर में कोनी, म्हारा किमे लेना देना कोनी। मेरी बात सुनो, या बात बाबू तो करे, क्यों करे साइन? तन्ने घर चाहिए था ना, तो हमने बता देंदा, हम भी कर देंदे साइन। मन्ने जो चाहिए था वो मन्ने मिल गया, और थमने चाहिए था उन्हें ले जाओ अपने घर में। भाई, के बोलण लाग रहे हो भाई, शर्म बाज रही है तेरी? मेरी शर्म बाज रही है? ना, म्हारी बाजगी फिर। आवाज नीचे करके बात करे, मेरे घर ना रहा तू। आवाज नीची करूं? इसे काम करे तने भाई, जो आवाज नीची करके बात करूं तेरे ते? मन्ने जो करे ना, कति सही करया है, और मन्ने ज्ञान ना देवे, समझ गया? बेटा। तेरा बोलना भी है, हैं? मारण तो पहले होश में। अच्छा। समझ गया तू? गलत तू है, मेरा घर ना के मेरा मारे। सुन भाई। हाँ, गलत तू है। इन्हें जान तो मार दूंगा मैं, के कहे हो? मार देगा। यानी ना आंटी पुलिस, एक फोन मारूंगा, सारे उठा ले जाएंगे। अच्छा? हाँ। इतना बड़ा हो गया कि तू? बड़े तो थम हो, जो मेरे गेल देख, सारे सारे सर पकड़ के। देखो, इन्हें समझाना चाहिए, मारती हम छोटे हाँ। अरे ये तो बेरा नी के बन रहे हैं अपना आप में, शर्म में कोनी आंदी थोड़ी बहुत? विक्की, तू चुप हो जा। बेशरम, तन्ने शर्म कोनी आई के? हैं? मैं तन्ने इतना अच्छा समझा करती, मखा मेरा बेटा बहुत भोला है। हाँ माँ, सारी शर्म तो तेरे है, जो तन्ने ये भाभी काढ दी थी बाहर, है ना? अच्छा, सारी गलती मेरी भी कोनी, और तन्ने के करा? हैं? सही करया मन्ने। धोखा तो साइन करवा लिए। जो थमने इनके गेल करया, मन्ने थारे गेल कर दिया। के फर्क रह गया? अरे, तू मेरा खून सै, जन्म दे रखा है। यो के? तू इसे काम करेगा के? ये के थे? बता। इसी औलाद ना औलाद होती ना, जब बढ़िया था। बाबू, इसका तो बचपन में गूठा देते हैं घेटी पे। टाइम था बोलने का, उस टाइम ना बोला तू। माँ का पल्लू का बंध गया तू। आज बोल रहा है, जब होश कोन था। अरे बोलने की तमीज रख, के बोला तन्ने बेरा? मन्ने तमीज इतनी है, तुम्हारे तो चलते बनो। के कहा है? हाँ, बाहर हो भाई। भाई सुन, मैं छोटा हूँ, मन्ने मजबूर ना करे बड़ा बनाने पर, समझ गया ना? मजबूर तो मैं था। अरे तो इनने म्हारे पर साइन करा लिए कोई, ये जमीन नाम करा ली ना, काट दी ठीक से माँ बाप। इनका हक सै भाई, किम्मे करो चाहे, मार लात मारो, धक्के मारो, औलाद है इनकी। तो मेरा भी हक था, करवा लिए साइन। अकेला तेरा भी हक कोन तो है, ये दो भी हैं। जाओ कर दो केस। कर दो केस। रो भाई, उल्टी बात करन लाग रहा भाई। इतना अंधा हो गया के, हैं? माँ, हिस्सा तो म्हारा भी है, एकला के कर लेगा, केस कर देंगे ना मेरे भाई। करो ना। कैंसिल भी हो जाएंगे कागज। करो ना भाई, बेरा पाट जा। हाँ, तो करांगे ना। बेरा पाट जा, हमने नहीं। ठीक है, हमने तो बेरा है। यो सही कहने लग रहा है। रुक ना बाबू, मैं करूँ 100 नंबर पे फोन, नू के काम चल रहा। बेटा, रहण दो, कोई फायदा ना है। साइन करवा रखे इन कागजां पे, सब कुछ इसका हो रहा है। रहने दे भाई, कोई फायदा कोनी फोन करने का। जब इसका मन तै लिकड़ लिया आपां, घर में रह के के करांगे आपां, तू बता। के सोचा था मैं इसके बारे में? कोई किस्सा कोनी दुनिया में भाई, सबके में पैसा तो जमीन। गर्व था भाई मन्ने, सारा काम मन्नू होया करती। हाँ, उसके दो भाई हैं, कहीं की कमी कोनी होने देते उसने। यो पैसा खातर। वाह भाई, नू भी कोन सोची, छोटा भाई हूँ मैं तेरा, जिसने पाला पोसा और बड़ा करा। बाबू, जिन्ने खुद रोटी कोनी खाई कदे ढंग तै, अपने जितना बड़ा कर दिया खुआ खुआ के। भाई तू इनके धक्के मार दिए। आंधा हो जा भाई आदमी, पैसा जमीन इसी चीज हो। चल माँ। ठीक से भाई। बाबू। तेरी जमीन ले। चल। भाई। छोड़, के करा भाई? भाई। देख ले। के देख ले, के रहेगा देखण में? चल, और की मेहनत करा ले दस्तखत, ले माँ, ले पेन। भाई। ये रजिस्ट्री तो बाबू का ही नाम भाई। हैं? अरे, फिर यो खेल क्यों खेला तने म्हारे गैल? के करी या? के जरूरत थी भाई, ये सब करने की तने? भाई, मैं मजबूर ही इतना हो गया। आज सबने न्यू दिखे है कि माँ बाप सब काढ दी। अरे बड़ा भाई भी तो बाप बरगा हो। जब तू इस घर तै गया, मेरी ओड़ का सब कुछ लुट गया था। बता मैं के करता? अंधा मैं नहीं, ये हो रहे थे। इन्हें किमे ना दिखे रै, तू भी तो औलाद थी इनकी। एक मिनट में कह दी चला जा। बेचारी किसका भरोसा रहती है, बता। तेरे जा बाद सा टूट गया था मैं, ना नौकरी में मन करे था, ना खाण का मन करे था। दो भाई जा रहे थे मेरे, के करता बता? मैं इतना मजबूर हो गया था आखिरी में, मन्ने अपने बाप के धक्के मारने पड़े। हाँ, थमने लग गया आज मन्ने जमीन का लोभ था, मन्ने जमीन का लोभ था, इस परिवार का था जो आज खड़ा है आज। ये तरीका तो सही कोनी भाई। भाई, तरीका बेशक गलत हो, पर मैं माँ का ठोकर करवाना चाहूँ था, ताकि इसने बेरा पाटे। रिश्ते नाते बड़े होया करें, ये चीज नहीं कि इसके बालक ना होंदा, इसका वो ना होंदा, या गरीब है या अमीर है। भाई, माँ बाप सै, मार सकें धक्के औलाद के, औलाद थोड़ी मार सके माँ बाप के, हैं? देख्या, तन्ने कह्या करता ना, एक हांडी में दो पेट मन्ना करे, इस घर ने मत उजाड़े, पर तू मानी कोन्या। हम इससे काबिल थे, धक्के लागणे थे म्हारे। सही कहो श्याणा, मैं ही पागल हो रही थी। बेटा, देख, माफी मांगू थारे तीनुआं तै। ना माँ। किसी बात करे माँ, तू हाथ क्यों जोड़े? मैं माफी मंगवाना ना चाहता। मैं न्यू चाहूँ, इसका हक इसने मिले, उसका हक उसने मिले, भेदभाव नहीं। कति भी कोनी करूँ बेटा, मेरा समझ में आ गई। और माफी तो मैं मांगू थारे तै, तो मजबूर हो के मन्ने ऐसा काम करना पड़ा। भाई, गलती तो मेरे पे भी हो रही है, मैं बेरा कोनी के के बोल गया तन्ने। कोई ना भाई। तन्ने के जानबूझ के कही भाई, तन्ने थोड़ी बेरा था ये बात सै, तू बताई इसने, रोने की जरूरत कोनी। ठीक सै, चुप हो जा। उसे मन आज भी, ठीक सै, कोई दिक्कत कोनी। मन्ने गर्व है अपनी औलाद पे। बेबे, गलती तो मेरे पे भी हो रही है कि मैं माँ के कहे में चली गई। हो सके तो मन्ने माफ कर दिए। कोई बात ना मोनिका, तू मेरी छोटी बेबे वर्गी ए है। और सुन, आज तो रौनक पे जितना मेरा हक था ना, उतना ही तेरा सै। आ जाओ, चलो भीतर, आड़े खड़े रहोगे, यो तो कवा कोनी। अच्छा।